निकालो तो फिर, अगर आप नहीं निकालते तो दिमक की तरह होता है ना, ये जो अंदर के अंदर खाता रहता है। मैं खुद पर्सनली 3 साल डिप्रेस रह चुका हूँ और ऐसे ही मुख्तलिफ बड़े बड़े शायर आए हुए थे वहाँ पे। वहाँ पे अली ज़रीन भी आना था, मगर किसी भी प्रोग्राम की वजह से वो नहीं आ सका, मगर बड़े बड़े शायर वहाँ पे आ चुके थे। तो वहाँ पे मुझे भी चांस मिला था समझो कि मैं वहाँ पे अपनी पोइट्री स्टेज पे जाके परफॉर्म कर सकूँ, मगर ये जो फ्रेंड्स हैं ना, इन्होंने नहीं जाना दिया, पकड़ के बैठे हुए नहीं जाना। हैदराबाद में न्यू वरा टेक सेंटर तरफ़ां 3 ॾींहनि जो वर्कशॉप लाइफ चेंजिंग मुनक़द करायो वियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ इलाइक़नि, यूनिवर्सिटियुनि, कॉलेजनि ऐं स्कूलनि जे शागिर्दनि ऐं शागिर्दाणियुनि हिसो वरितो। वर्कशॉप में डॉक्टर किरण, शहज़ाद राहूजो, इरशाद बुरफत, माजिद राहूजो, इरफान अबड़ो, ज़ुबैर अबड़ो, अली जान समेत मुख़्तलिफ़ उस्तादनि लेक्चर ॾिना ऐं क्लास मशाला कराया। जॾहिं त आख़िरी ॾींहुं शागिर्दनि खां तकरीरी मुक़ाबला कराया विया ऐं मुख़्तलिफ़ प्रोग्राम जा शागिर्दनि ऐं शागिर्दानि में सर्टिफिकेट विराया विया।